लेके अउ सेज बर रमेश्वर ला बांधी ना, तुमन ला पार लगाहे, तुही मन डोहारे हा, तुही मन ला पार लगवाहे। राम के बड़ाई करत हस। मैं कृष्ण भक्त अर्जुन। हाँ भाई। समझ गे ना? नर और नारायण हम दोनों जन्म ले हन। हाँ। वो समय यदि मैं रहतेंव त एक बखत बाण चलातेंव, अइसन सुंदर पुलिया बनातेंव तो तुंहर मन के पूरा परिवार ला मारतेंव। राम राम चिल्लाथे, वही राम के गुन गाथस ना? कइसे? हनुमान कथे, अतेक तोर पास शक्ति हे? बोले, हाँ। हाँ भाई। एक बात सुन, लड़ाई करे में कोई फायदा नहीं होवय। हाँ। ते हा, ये 100 योजन दूरी समुद्र हे, एला बाने बान के पुलिया बना देबे। बोले, हाँ। तैं हा पुलिया बनाबे, अउ एको ठन सेना ला नहीं लावंव अर्जुन, मैं एके झन पार लगहूं। हाँ भाई। यदि तोर पुलिया अतेक मजबूत बनाबे ना, अउ मोर भार ला सहि लिही, मोर चलना ला, तो मैं मान जाहूं जी, मोर हार हे, मैं निकाल के सोना ला।